ओमिक्रोन वलिन बेरेन्न होंदम मास्क इंदिय वैद्यवरु हेली करती लोवपुरा शीघ्रेन पेतरयान ओमिक्रोन वैरस प्रभेदय आसादने वीमेन वलकी सिटीम संदहा भाविता कल हेकि इहलम आरक्षावक सपेन मुहुनु आवरण वनुये N95 KN95 सह KF94 यान मुहुनु आवरण बव इंदिय विशेषज्ञ वैद्यवरुन विसिन पवसा तिबे इहतके मुहुनु आवरण वर्ग तुनम ओमिक्रोन वनि वैरस प्रभेदय आसादने वीमेन वलकीम संदहा 95% ආරක්ෂාවක් සපයන බව ඉන්දිය වෛද්‍යවරුන් වන වෛද්‍ය රවි ශේකර් වෛද්‍ය ශෂින්දරන් හා වෛද්‍ය සංදීප් පටිල් පවසා තිබේ. ලොව පිළිගත් ඉහළ ප්‍රමිතියකින් යුතු රෙදි විශේෂයක් යොදාගෙන නිෂ්පාදනය කර ඇති මෙම මුහුණු ආවරණ නිසි ලෙස මුහුණට සවිවීම උසස් නිමාව සහ කුඩා වෛරස් අංශුවක් පවා නාසය හා මුඛය තුළට ඇතුළු වීම වළක්වන ආකාරයෙන් පෙරීමක් සිදු කිරීම යන කරුණු මත इहल आरक्षावक मुहुन आवरण बवट निर्देशक हेकिय एम वैद्यवर पवसती N99 वर्गे मुहुन आवरण ओमिक्रोन प्रभेद आसाधने वीम वलहत हेकि मुहुन आवरण एम मुहुन आवरण संधाय दागिनति तुणीरदि विशेषे सह ए दिगुवेलव पेलसेटीम असीर वीम करण मत एम दिन भाविता क्रीम संधा निर्देशक हेकि पवसती बहु दिन भावितकन सर्जिकल मास्क वल्ट विशाल वैरस अंशुहा एतम कुडा अंशुवल्ट रहिव हुदारक्षावक सपेय हकिवद एम मुहुनु आवरण मुहुनट हुदे सवि नवीम एवाये कोन्हारह नासेट सह मुकेट वैरस अंशु अतुलुवीमे हकियावा पवतीमे यन करुणु मत एम आवरण भाविता कलियुत्ते तवत मुहुनु आवरणयक समग बव ओउन संधान कर तिबे යමෙකු මෙම දිනවල රෙදි වලින් තන මුහුණු ආවරණයක් පළඳින්නේ නම් එවැනි මුහුණු ආවරණ දෙකක්වත් පළඳිය යුතු බව ඉන්දිය වෛද්‍යවරුන්ගේ මතය වී තිබේ.